संवत 1800 73 भगण सुदी जे सतम पंचाला माजीना भाईना दरबार मवाल कोटायो पर ढोलियो धड़ा विने विराजिया हाथे धोलो फेटो बांधो धोलो खेस पेरिया धोली पछेड़ी श्री जी ओढ़ी आगे संत आविया देशो देश ना हरिजन सौ सभा माही विराजिया त्यारे सर्वे संतने कहे मावो रे मोक्ष धर्म नो पुस्तक मंगावो रे तो ते सांख्य ने योगना अध्याय रे तेनी कथा करावी अमेय रे सुनी वचन पुस्तक लावता रे नित्यानंद जी कथा आरंभता रे श्री जी कहे जे योग वाला रहे रे जीव ईश्वर पति समा कहे रे छवि समा कहे परमात्मा ने रे सांख्य वाला ते चौबीस तत्व ने रे अवांतर जीव ईश्वर कही रे पंच विषमा प्रभु जी ने लही रे तेमाए मत योग वाला नो रे सुजे वो आत्मा अनात्मा तनो रे करो विचार के साधन करो रे पण मोक्ष न थाय खरे खरो रे मोक्ष प्रत्यक्ष प्रभु ने आशरे रे एमा योग वाला नो मत ठरे रे आने सांख्य वाला नो मत ए हरे सर्वे देव मनुष्य देख जे हरे तेनी जे जे गतियो तेने जानी रे विषय ने विषे वैराग्य पामी रे त्रण देह थी पर आत्मा जे अरे तेने जाने त्यारे ते मुक्त थाय रे अने बे प्रकार न जे मत रे तेमा रह्या जे दूषण निहित रे तेनु निवारण करवा काज रे युक्ति रहे भी तेने कहो याज रे योग मत माए दूषण रहे रे जीवा ईश्वर पति समा कहे रे जीवा देहे चौबीस तत्व कह्या रे ईश्वर ना पण चौबीस लह्या रे माटे जीव ईश्वर बेया माय रे तुल्य भाव योग ने आवी जाय रे जे ए स्थूला ने विराट ए तुल्य रे सूक्ष्म अने सूत्रात्मा तुल्य होय रे तुल्य कारण अव्याकृत बेय रे जाग्रत ने स्थिति अवस्था तुल्य रे स्वप्न उत्पत्ति अवस्था ते तुल्य रे तुल्य होय सुषुप्ति ने प्रलय रे विश्व तेजस अने प्राज्ञ जे हरे विष्णु ब्रह्मा ने शिव तुल्य ते हरे एमा जानी छवि समाने भजे रे एवी रीते जीव ईश्वर विषे रे तुल्य भाव रूप जे दोष होय रे तेने टाळवाने अरथे कोय रे मोटा पासे थी युक्ति ने शिखवी रे जे ए ईश्वर ना देह नी माही रे पंचभूत रहाए मा केवाय रे तेनी महाभूत ए विसंगनाय रे
અને જે મહાભૂત છે તે હરે ધારે રહ્યા સર્વ જીવો ના દેહ રે જીવ દેહ જે પંચભૂત કહ્યા રે તે તો ઘણા જ અલ્પ પણ રહ્યા રે તે તો બીજાને ધારવાને અર્થ રે નથી કોઈ જ રીતે તે સમર્થ રે અને જીવ છે તે તો છે અલ્પજ્ઞ રે જ્યારે ઈશ્વર છે તે તો સર્વજ્ઞ રે એવી રીતે યુક્તિને શીખી ઘણો રે નવ જાણવું બેમાં સમપણો રે ને જો એવી યુક્તિને નવ શીખો રે કોઈ પ્રતિવાદીએ પ્રશ્ન પૂછો રે પણ ઉત્તર કરવો કઠણ રે અને ચોથાઈ જાય સમજણ રે અને કોઈ ક પ્રશ્ન કરે તે રે બેમાં સમપણું રે વાદે નહીં રે માટે જીવને ઈશ્વરને વિશે રે સમપણું ના આવે જે હદિશે રે એવી રીતની શીખવી યુક્તિને રે એવા સુણવા વચન જ તેને રે હવે સાંખ્ય વાળા ના મત માય રે રહ્યું દૂષણ તેને જણાવાય રે એણે ચોવીસ તત્વને જે કહ્યા રે પંચવીસ માં ભગવાન લહ્યા રે કહ્યા ચોવીસ તત્વ એણે મિથ્યા રે જ્યારે પરમાત્માને સત્ય કહ્યા રે ત્યારે પરમાત્માને પામે કોણ રે કાજે પામનારો તો નથી ભિન્ન રે જીવ તત્વથી ભિન્ન નથી કે તારે માટે એમાં તો એ દૂષણ રે તારે તેને ટાળવાને અરથે એવી રે મોટા થકી એમ યુક્તિ શીખવી રે તત્વ ચોવીસ જીવ વિના નો યરે માટે તત્વ ભેળા જ કહ્યા હોય રે તત્વ થકી જુદા જીવ ઈશ્વર રે વળી બે પામે છે પરમેશ્વર રે એવી રીતની યુક્તિને શીખવી રે ને જો યુક્તિ ના શીખી હોય આવી રે કોઈ પ્રતિપક્ષી પ્રશ્ન પૂછાય રે ત્યારે તેમાં એમાં સંશય થાય રે જે એ તત્વ તો મિથ્યા કહ્યા હોય રે ત્યારે પ્રભુ પામાય અર્થે જે કોય રે ધર્મ કહ્યા જે બ્રહ્મચર્યાદિ કરે શ્રવણ મનન નિધિ ત્યાં સાધિ કરે એ જે સર્વે સાધન કહ્યા છે અરે શાને અરથે કહ્યા હોય તે અરે તત્વ તદાત્મક પણને પામ્યા રે જીવ ઈશ્વર તત્વ રૂપે કહ્યા રે પણ તત્વથી અતિ વિલક્ષણ રે ભગવાનને પામે છે તે પણ રે ઇત્યાદિક જે યુક્તિઓ કહાય રે સાંખ્ય વાળે સંત થકી શીખાય રે અને યોગ વાળા છે જે હતે તો રે કેવી યુક્તિ ગ્રહે છે કહીએ તો રે પ્રભુ મૂર્તિ પ્રત્યક્ષ એવા મત્સ્ય રે કચ્છ વારાહ નરસિંહ જય રે બટુ વામન રામ કૃષ્ણ દિકરે પ્રભુ અવતાર છે જયને કરે તેને ધ્યાને કરીને મોક્ષ થાય રે એવી યુક્તિ ગ્રહણ કરે અરે
અને સંખ્યાવાળા જે જન હોય રે તે તો આવી શ્રુતિ ગ્રહે તસોય રે મન સહિત જે સર્વે ઇન્દ્રિય રે પ્રભુ પામા વિના પાછા વળાય રે ઇત્યાદિ શ્રુતિ શાસ્ત્રે જે કહ્યું રે એવું ભગવત સ્વરૂપ રહ્યું રે તેને અનુભવે યથાર્થ જાણે રે ત્યારે તેના જીવન મોક્ષ બને રે એવી રીતની યુક્તિને ગ્રહે તારે તે તો સાંખ્યવાળા જે જન રે તારે બે મત છે તે તો સારા કહ્યા રે વળી મોટાએ પણ તેને માના રે બેનું યથાર્થ કરે આચરણ રે તો તે પરમ ગતિ પામે જણ રે એ બે સાંખ્ય ને યોગ મત રહ્યા રે તેમાં સાધન તો સરખા કહ્યા રે પણ ઉપાસનાની જે હરિત રે નથી સરખી ઘણી વિપરીત રે એવી રીતની તે વાર્તા કરી રે પછી સંત પ્રત્યે બોલ્યા હરિ રે હવે કીર્તન ગાઓ સંત જન રે પછી મુક્ત મુનિ આદિ પાવન રે સંત વાજિંત્ર લઈ કીર્તન ગાતા રે પછી વળી શ્રી હરિ એમ કહેતા રે હવે કીર્તન રાખો સહુ સંત રે એતે સાંખ્ય યોગ નો જે સિદ્ધાંત રે તમે કીર્તન ગાયા જિયા લગી રે તેને વિચારો અમે ત્યાં લગી રે તે તો કહીએ સહુ તમે સાંભળો રે જે જન રહ્યો તે યોગ વાળો રે તેને આત્યંતિક પ્રલય માય રે જે અક્ષર ધામે તેજો માય રે એવી દિવ્ય પ્રભુની મૂર્તિ રહી રે તે તો ધ્યાન કરવા યોગ્ય કહી રે તેથી ઓરા પ્રકૃતિ પુરુષ રૂપ રે ધ્યાન કરવા યોગ્ય પ્રભુ આપ રે તેથી ઓરા જે પ્રકૃતિ પુરુષ રે તેના કાર્ય જે છે તત્વ ચોવીસ રે તે રૂપ જે ભગવાન હોય રે ધ્યાન કરવા યોગ્ય હોય તે રે તેથી ઓરા હિરણ્ય ગર્ભ જે હરે ધ્યાન કરવા યોગ્ય પ્રભુ તે હરે તેથી ઓરા ચોવીસ તત્વે થયા રે એવા વિરાટ ધ્યાન યોગ્ય કહ્યા રે તેથી ઓરા બ્રહ્મા વિષ્ણુ ને શિવ રે પૃથ્વી વિશે મત્સ્ય કુર્મ નૃસિંહ રે વારાહાદિક પ્રભુ અવતાર રે શાલિગ્રામાદિ પ્રતિમાઓ સાર રે તેહા સર્વે ધ્યાન કરવા યોગ્ય રે એવો યોગવાળાનો તાત્પર્ય રે પછી ઉપજો સાંખ્યનો વિચાર રે ત્યારે તેણે એ સર્વે જે આકાર રે તેનું નિરાકરણ કરી નાખું રે અને અમને તો એમ જણાયું રે સર્વે વિચાર કરતલ જીવ રે તેના જેવો તો શુદ્ધ નથી તોય રે માટે તેનું ધ્યાન કરવું ઠીક રે એવો સાંખ્યનો વિચાર જે છે કરે તેને ટાળવાને અર્થે વળી રે યોગ તણો વિચાર આવ્યો મળી રે પરાત્પર એવા જે ભગવાન રે તેનું
सकृति पुरुषादि स्थान रे सर्व विषय अन्वय पणुरे रे माटे सर्वे भगवान ज होय रे दिव्य रूप छे सत्य छे ने ध्येय रे एने रढ करवा श्रुति जेय रे सर्वं खलु इदं ब्रह्मवली रे नेहा नास्ति किंचन ए मलि रे तथा विश्वते भगवान रूप रे काजे प्रभु थकी जया जगत रे स्थिति उत्पत्ति ने प्रलय थाय रे माटे जगत प्रभु कहे वाय रे पण वस्तुताए तो भगवन रे विश्व थकी छे अति विलक्षण रे एवी रीतना योग मार्ग विषे रे प्रवर्त्यो छे जे मुमुक्षु ते दिशे रे तेने विघन आवे नहीं कोय रे काजे एह मार्ग ते स्थूल होय रे एने विषे प्रत्यक्ष भगवन रे मूर्ति तणु रहो छे आलंबन रे तेह सारो ते जेवो तेवो होय रे तोय निर्विघ्न मोक्ष ने पमाय रे पण एह मार्ग मा एक दोष रे जे सर्वथी पर जे पुरुष रे एवा भगवान ने विषय ने रे प्रकृति पुरुषादि विषय ने रे अंश अंशी भावया विजय छे रे जे ए भगवान ना अंश के छे रे तेना अंश हिरण्य गर्भ कावे रे एम समझे मोटो दोष आवे रे काजे प्रभु जी अच्युत निरंश रे निर्विकार अक्षर ने अखंड रे तेने विषे च्युत भाव आवतो रे वळी अंश अंशी भाव लागतो रे माटे आववा देवो नये दोष रे अने एम जाणवु तेने विष रे भगवान जेवा तो भगवान रे बीजा प्रकृति पुरुषादि स्थान रे ते तो भगवान ना भक्त होय रे बली तेनु ध्यान धरता सोय रे माटे भगवान रूपये होय रे जेम मोटेरा संत होय कोय रे ते प्रभु तणु ध्यान धराय रे तेने भगवान रूप जणाय रे तेमा प्रकृति पुरुषादि पण रे भगवान रूप छे यसु जण रे सौथी पर पुरुषोत्तम कृष्ण रे तेज वासुदेव ने संकर्षण रे अनिरुद्ध प्रद्युम्न रूपे थाय रे रामादिक अवतार धराय रे माटे ते ध्यान करवा योग्य रे एमा समझे तो ए योग मार्ग रे अतिशय निर्विघ्न कहेवाय रे वळी श्रेष्ठ मार्ग पण ते रे सांख्य वाला मा एवो दोष रहे रे जे ए सांख्य वाला ते म कहे रे अंतकरण ने इंद्रिय करे रे जे जे वस्तु ग्रह माया वे खरी रे तेहा सर्वे वस्तु मिथ्या सत्य रे अनुभवे ग्रहाय तेज सत्य रे माया कर मात्र मिथ्या करे रे भेले प्रभु ने पण मिथ्या ठेरे रे
अनिरुद्ध प्रद्युम्न संकर्षण रे मिथ्या करे न रूप नेपण रे निरागुण एवा जे वासुदेव रे एक तेनु ज ग्रहण कराव रे एवो मोटो दोष आवे ते छे करे माटे एम समझे तो ये ठीक रे करी ग्रहण सांख्य विचार नु रे प्रकृति पुरुष थी जे उपनु रे तेने मिथ्या करीने निज आत्मा रे सौथी पृथक शुद्ध ब्रह्म मन रे जीवा तना कल्याण ने अरथ रे थया प्रगट जेह कृपानाथ रे तेना रूप निज सत्य जानवु रे पछी ते रूप नु ध्यान करवु रे एवी रीतना बे विचार जे अरे अम जीवा मोटा थी शीखे ते अरे तो जया वड़े नहीं तो नया वड़े रे भले शास्त्र ने भणे के संभले रे अने छे तो एम प्रथम आप रे सांख्य विचारे थयो ब्रह्म रूप रे तेने अर्थे योग नो उपदेश रे कहो छे ते भगवत गीता विष रे ब्रह्म रूप थयो छे भक्त जे हे रे जेनो मन सदा प्रसन्न रहे रे ए तो कोई नो शोक न कर तो रे कोई पदार्थ पण न इच्छ तो रे सर्वे वस्तु मराखे सम बुद्धि रे मारे विषे पामे ते पर भक्ति रे राग द्वेषादि ग्रंथि ये रहित रे एवा ब्रह्म रूप मुनियो चित रे फल इच्छा थी रहित छे जे अरे एवी निष्काम भक्ति ये करे अरे काजे भगवान हरि माए वारे अनाथ कल्याण करी गुण रहा रे वाली त्राण देह थी विलक्षण रे निर्गुण आत्मा स्वरूप मा संपूर्ण रे निष्ठा पामेला एवा शुक देव रे आकर्षाय प्रभु लीला माएव रे भागवत पुराण जे आख्यान रे तेने भणा शुक देव सुजान रे एवी रीते सांख्य वाला जन ने रे रहे योग तणी अपेक्षा एने रे काजे सांख्य वालो विचारी जोय रे आत्मा थकी जे व्यतिरिक्त होय रे पंच विषय ने अंत करण रे जे जे विषय भोगया विमणे रे तेने तुच्छ जाने छे अतिशय रे कोई पदार्थे पामे नहीं आश्चर्य रे वाली तेमा बंधाई न वरहे रे एने कोई आवीने एम कहे रे पदार्थ तोया छे बहु रूडो रे त्यारे तेने एम विचारे युंडु रे गमे तेवू ते सारू हशे तोय रे इंद्रियंत करणे जो ग्रहाय रे माटे ते तोय सत्य नाशवंत रे सांख्य वाला नो एम दृढ मत रे निज आत्मा ने ते तो शुद्ध जाने रे एवी रहे छे दृढ समझणे रे एवो सांख्य वालो छे जे हजण रे योग मार्गे करीने तेने पण रे भगवान नी उपासना ध्यान रे
भक्ति अधिक करवा साधन रे अने मा जोए नाथी न थाया रे तेमा अति न्यूनता कहेवाय रे एमा सांख्य शास्त्र ने योग शास्त्र रे तेनो जे छे सनातन सिद्धांत रे तेने अमे यथारथ विचारी रे कहो तमया गलते विस्तारी रे आधुनिक जे योग सांख्य वाला रे बेया मार्ग तेने बगाड़ी न खरे तेमा योगा वाला जे जन होय रे तेजो आकार स्थापवाने जाय रे त्यारे बीजा जीवन जे आकार रे ब्रह्मा विष्णु शिव ना जे आकार रे राम कृष्ण देख जे अवतार रे तुल्य पणे जाने सर्वे आकार रे सांख्य वाला ते आकार ने खंडे रे तीर्थ व्रत प्रतिमा पण भेळे रे यम नियम ब्रह्मचर्या दिकरे ब्रह्म विष्णु शिव ने राम दिकरे एह सर्वे नो खंडन करता रे माटे आधुनिक जे सांख्य वाला रे योग वाला ते बेय मार्ग मुकी रे चाला कुमार्गे थाय छे नर की रे योग वाला ते बेय मार्ग मुकी रे चाला कुमार्गे थाय छे नर की रे। इति श्री सहजानंद स्वामी प्रबोधिते अध्यात्म शास्त्रे श्री वचनामृत सद्ग्रंथे पंचाला प्रकरणे सांख्य एवं योग लक्षणं नाम द्वितीयं वचनामृतम्।